ठीक, क्या बना रही संगवारी हो, आज मंगलवार है, तो देखो हमर किचन कैसे दिखत है। मंगलवार है और लाडो चिकन खाबो किहिस त मैं रोस्ट बनात हूँ, बिरयानी बनात हूँ और देखते हैं लाडो ये ग्रेवी फ्राई करने के लिए, ये ऑनियन, प्याज, ये फ्राई हो रहा है। फ्राई होथे, रोस्ट हरे, रोस्ट। चिकन। लाडो के लिए घर में बनात हूँ संगवारी हो, और कैसे बनी हो तो लाडो ही बताही कि ओकर टेस्ट कैसे लगही ओला। और खाऊं खाऊं बोलत ना, तो अभी 5:30 बजे संगवारी हो, और एकर लिए मैं बनात हूँ। बहुत गर्मी लगत है, लेकिन फिर भी कम से कम खाही तो। संगवारी हो, आ जाओ खाने। कोको खाना आ जाओ बोल। आप लोग भी। बाकी संगवारी हो, अब लाल बस करना है, लाल तो ऐसे ही कलर मिक्स करे हन तो। और ये देखो, आज मैं चूड़ी निकाल रहा हूँ, सावन घाट दिखता। अब मोला कोई नहीं बोल सके, मोर शादी हो गई। अब मोर कोई नहीं बोल सके कि तोर शादी हो गई। हाँ, सही बात है। तो चलो संगवारी, बाद में मिलते हैं आपका, बाय बाय। तो देखो संगवारी हो, ये रहे हमर रोस्ट, और लाइट चालू करे तो ऐसे दिखा, तो बिना लाइट के देखो ऐसे दिखत है। और ये रहे प्याज, और ये रहे लाडो। लाडो खाएगी? देखो। गरम है। कैसा है लाडो? टेस्टी, टेस्टी बोलो लाडो। अब ये रहे, अभी गरम है संगवारी हो, वरना लाडो खुद से पकड़ के खा लेथे। और ये रहे प्याज, प्याज भी खाबो, टमाटर सॉस ला ला है और खाना रही तो। लाडो कैसे लगथे? मस्त, टेस्टी टेस्टी बोलो। और बोले नहीं है संगवारी हो। लो, पकड़ो। ये जो है लेग पीस। Leg piece. दीदी खा रहे, ढका रहा थे दीदी ला। मैं ज़्यादा कम खाऊँ। लाडो ला अपन हाथ से खाना पड़ा। मैं तीनों कोई बराबर खाएन संगवारी हो, कोई ज़्यादा नहीं, कोई कम नहीं। और ये लेग पीस ला हमन तीनों कोई खाबो, ऐसे नहीं है कि एक झन खाही, कोई खा नहीं सके। दीदी खा सकथे, हमन नहीं खा सके। हाँ? ये ले आकर। कि अपने आप से खा गए। रुक, रुक, ये देख, गिर गई। ये ले। ठीक है? तो खा ना तो। का खा रही बच्चा? मैगी नहीं है, कोको। संगवारी हो, कोको खा रही हूँ। खाओगे आप लोग? आ जाओ। अब संगवारी हो, आप मन बोलहू मत कि ना, अभी सावन हटे और तुरंत खात हे करके। हमेच मन नहीं, पूरा दुनिया खात होही और हमी मन के नाम मत बोले। हाँ। लाडो ना वहाँ खाथे, ओकर दादा मतलब खाते रहथे, त एकर भी आदत होगे, मतलब खाए के बनते रहथे। ऐसे सावन में भी बने एकर यहाँ, तो अब यहाँ आहे ना, तो कोको खाऊं कहात रहिस आज, नहीं पता कहाँ ले सुध भुरा गे, कोको कोको कहात रहिस, त कोको बना हन। ये देखो, दोपहर में बोलिस हे और 2-3 घंटा में हमन बना देन। मतलब मार्केट वार्केट गे हन अउ ला हन, वरना हमन आज नहीं बना रहितेन, कल बना रहितेन। कल बुधवार रहिस ना, कल बना रहितेन, लेकिन लइका लालच हे ना, तो नहीं ये कर सकन। बहुत दिन से बोलत रहिस हे कोको कोको, सावन के कारण नहीं बनाते हैं। आए हे ना तभो बोलिस संगवारी, लेकिन आज ज्यादा ही बोलिस ना तो बना हन। ए रहे संगवारी हो मैं, और मैं किचन में बना बना के देखा तो मोर फेस कैसे दिखत हे, पूरा तेलहा तेलहा। और मोर चूड़ी निकाल ले संगवारी हो, अब बोलहू मत कि शादी हो गई करके, या तो शादी ये हो गई, वो हो गई, फलाना ढेकाना, कुछ मत बोलो ना। लाडो देख संगवारी मन ला जय जोहार बोल। संगवारी मन ला जय जोहार बोल। कपड़ा निकालना है संगवारी हो मन ला। चलो, लाडो लेग पीस खाही ना, तो ओला आप मन ला दिखलाहूँ, तब फिर मैं वीडियो बाद में स्टार्ट करहूँ। धर ना। नहीं छोड़, धर ना। धर। संगवारी हो, लेग पीस ला देखो। धरे, उसमें धर। हाँ, धर। ऐसे धर। यहाँ पे पकड़ो, यहाँ। गरम है कहाथे संगवारी हो, देखो। ले। खाएगी कि नहीं खाएगी? कि कोको को दे दूं? लो, पकड़ो, अपने से खाओ। पकड़। पकड़ो, अपने से खाओ। हो जा। फिसलत हे ना यार। देखो संगवारी हो, ये चिकन बनात हों मैं ह, और चिकन पकत हे, मतलब वो बर, बिरयानी बर ये चिकन हरे, और ये रहे चावल, चावल बर वो करत हों, मतलब डबकात हों, तेल डाले हों, तेल ह दिखत होही आप मन ला, तेल, तेज पत्ता, काल वो का फूल आथे नी, नहीं पता वो का फूल आथे, ओला याद नहीं आथे। और दालचीनी हे, काला मिर्च हे और लौंग हे, इलायची हे, अतना डाले हों। और एक खौलत हे और नमक भी डाले हों, डबकत हे। ओकर बाद ये चावल ला धो के रखे हों, चावल ला डालहूँ, ठीक। चल ऊपर में चल, चलो ऊपर चलो। वो नहीं खास। तो संगवारी हो, आज ही 21 अगस्त हे और सुबह के 8 बज के 40 मिनट हो चुके हे। लाडो ह मस्ती करत, लाडो ला भी देखत हों मैं। इधर आ, मम्मा मारेगी ऐसे, अम्मा आएगा देखना। एक खिड़की के पास से देखबे कहात हों तो ओती जावत हे और मम्मी पास जाहूँ कहात। और संगवारी हो, मैं ब्लॉग ज़्यादा शूट नहीं करे रहेंव, काबर दीदी ह शूट करत रहिस ब्लॉग और मैं तो बनात रहूँ, तो खुद से शूट करना इम्पॉसिबल हे। और दीदी, जब मैं बनात रहूँ ना, तो दीदी ह लाडो ला खेलाए बर ले गे रहिस हे, बाहर में घुमात रहिस हे, टहलात रहिस हे, तो ओकर वजह से वीडियो नहीं बनिस हे। और जैसे तैसे मैं थोड़ा बहुत दिखला हूँ, पूरा दिखलाने वाला रहेंव, लेकिन नहीं दिखला पाए हूँ, और थोड़ा बहुत दिखला हूँ। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन बताओ। अगर अच्छा लगिस होही तो like, comment, share and subscribe जरूर करो। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे। और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो, ठीक।